सब लोग समझ में अचण वारा जागो पिया ॾाढा ज़िक्र कयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला बेटाई घोट रहमतुल्लाह अलैह जे सबक खे यादि कयो। मूं चंद शेर चूंडे बेटाई साहब जा थोड़ी सवान आयात अॻियां छपराई आहे। मुंहिंजो तहक़ीक़ हुआ त बेटाई न वहाबी न शियो पक्को सुन्नी आहे। पाण अबो ॾाॾो पीढ़ी जी पीढ़ी इंसाफ कयो ॾिसंदव रिसाले खे पढ़ंदव त अक़ीदो साफ़ खुली अॻियां ईंदो। सुभान अल्लाह। ज़िक्र जे बारे में छा थो फरमाए लाए खंजर लाजो हिन खच्चर खे हण नफ्स आहे खच्चर इन खे ला इलाहा इल्लल्लाह जे खंजर सां कुही छॾीस। लाए खंजर लाजो हिन खच्चर खे हण सदन जूं सैयद चवे वथूं सभु विकण जे रखवाला ते बस ही 2 महीना ट्रिक छॾ पोइ निमाज़ रोज़ो ज़िक्र से हो कबो न सद न कर फरमान तो सदन जूं सैयद चवे वथूं सभु विकण पेर परूड़े खण त हलन में होरी रही। सुभान अल्लाह। साईं भला को मुरीद अचियो को दोस्त अचियो को मिट माइट अचियो या वरी मूं जहिड़े गुनहगार वटि को दावती अचियो हाणे जे ज़बान सां मां ज़िक्र कयां त ॻाल्हायां कीअं ॻाल्हायां थो ज़िक्र बंदि थी थो वञे। घटि बनी रहमतुल्लाह हिकु ॻाल्हि न कई आहे सभु रहनुमाई कई आहे। फरमाए थो निहाई खानी हो सिख मुंहिंजा सुपरी सड़े सारो ॾींहुं ॿाहिरि बाफ़ न निकिरे। दिल खे पंहिंजे यार सां लॻाए छॾ दिल जो पखी ॿोलियूं पियो करे दिल पंहिंजे रब जे ज़िक्र में हुजे दिल हबीब जी मोहबत में हुजे पाण खे ख़ुदा जे हवाले करे छॾ तूं रब जो थी वञ काइनात तुंहिंजे कदमनि खे पाणे चुमंदी रहंदी। घड़ी खंड ज़िक्र कयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे महबूब जा उम्मती आओ। कुरान पाक जी सूरत आराफ खोलियो अल्लाह से बुधाए थो नादा असहाबुल जन्नत असहाबन नार। सुभान अल्लाह। वाह वाह पंहिंजी मां ॻाल्हि कंदुसि त तूं मञींदे कोन जे हथ दी थो ठाहे पर अरब में मशहूर आलिम रशीद रज़ा अरबी में तफसील को थे अल मन्नार उन तफसीर में सूरह आराफ खोलियो उन जे हवाले सां मूं सिंधी तफसीर में लिखियो आहे त जन्नत वारा जहन्नम वारनि खे सॾींदा। केरु जन्नत वारा ॻाल्हा केरु जन्नत वारा जहन्नम वारनि खे सॾींदा। जहन्नम ज़मीन जे हेठां जन्नत 7 आसमान खां मथां तफसीर मन्नार वारो पाण थो लिखे त हिकिड़ी आसमान ऐं ज़मीन जो फ़ासिलो ॿिए आसमान खे छॾे करे पहिरें आसमान जे छित ते पहुचो त 1000 साल लॻे वरी ॿिए आसमान छित ते 2000 साल 7 आसमान जे छित ते 7000 साल
इहो थोरी आसमान जो फ़ासिलो वरी ज़मीनूं इन खां हेठि जहन्नम उहे जन्नत वारा एतिरे फ़ासिले ते जहन्नम वारनि खे सॾींदा ॿियो ख़बर जेकी अल्लाह वाइदो कयो हो तव्हांखे जहन्नम में विझण जो उहो सचो थियो या न अब एतिरे पंध ते तफ़सीर लिखे थो अल मन्नार त जहन्नम वारा जन्नत वारनि जो कीअं था ॿुधनि सभु वरी ॿी ॻाल्हि अल्लाह फरमायो त जहन्नम वारा जन्नत वारनि खे सॾींदा अफीदू अलैना मिनल माए औ मिम्मा रज़क़कुमुल्लाह ओ जन्नत वारो इहो बिश्त जो पाणी असांखे ॾियो ढुक त ॾियो या को खाधो पीतो मिलियो अथव सो त असांखे ॾियो जन्नत वारा जहन्नम वारनि जो सॾु ॿुधंदा जहन्नम वारा जन्नत वारनि जो सॾु ॿुधंदा तफ़सील लिखे थो पियो दुनिया में रुकावटूं हूंदियूं आहिनि पर जॾहिं दुनिया खे माण्हू छॾींदो आहे त पोइ हिजाब हटी वेंदा आहिनि दूरी न रहंदी आहे मां पुछां थो जहन्नम वारा जन्नत वारनि जो सॾु हज़ारे वरहनि जे पंध ते ॿुधनि था सकरन वारो तुंहिंजो मुंहिंजो सॾु मदीने वारो ॿुधे थो या न सुभान अल्लाह बेशक साईं बेशक चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह आला हज़रत ने फरमायो न हमें तो दूरो नज़दीक के सुनने वाले वो कान दूरो नज़दीक के सुनने वाले वो कान काने लाले करामत पे लाखों सलाम मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम शमए बज़ में हिदायत पे लाखों सलाम शमए बज़ में हिदायत पे लाखों सलाम मौलवी साहब बेटा सोने जे बारे में शेर वारो किताब खणे पियो हले मेले ते ईंदा आहियो ॾाढा परे खां चकर हणींदा आहियो कुझु कुर्बानी जो वठो पोइ पढ़ो त बेटा ई सुनो छा आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान हबीब करीम जा उम्मती जो नून ते अर्ज़ कयमि त मच्छी शान वारी आहे जंहिंमें नबी पाक जा कदम लॻा हज़रत यूनुस जा त मुंहिंजे आका जी मज़ार बि शान वारी आहे बल्कि जिथे जिथे मदीने वारे कदम घुमाया उहा जा शान वारी आहे चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह त मच्छी जे पेट में हज़रत यूनुस ज़िंदा त मदीने वारो बि ज़िंदा बल्कि दुनिया जी ज़िंदगी मदीने वारे जे दर तां वंडी बिया विरहाए बिया पियो अर्ज़ कयो त यूनुस अलैहिस्सलाम मच्छी जे पेट में तस्बीह ॿुधे पियो त मदीने वारो मुंहिंजा तुंहिंजा सलाम सलातूं ऐं अर्ज़ ॿुधे पियो बेशक सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह छा बयान थो नून वल कलम वमा यस्तरून हबीब कसम कलम जो ऐं जेकी लिखनि था फकरी चाहियो ना साईं अञा ऐलान पियो थिए साईं नाले मिठे जो जे अची वियो त पोइ त फजर थी वेंदव साईं इंशाअल्लाह इंशाअल्लाह अल्लाह कंदो तव्हांखे अजर मिलंदो सवाब मिलंदो इंशाअल्लाह रब साईं तव्हांखे दर्जा ॾींदो ऐं दुआऊं घुरो त अल्लाह साईं साईं वारनि खे दीनी दुनियावी ॿई तरक़ियूं अता फरमाए आमीन असांजी हुज्जतूं आहिनि उम्मीदूं आहिनि असीं 50 कम लाभींदासीं दुआ लाभींदासीं हर शइ अल्लाह ताला जी महिरबानी सां असीं घुरंदासीं असांखे यकीन आहे पर अव्हां राति ॾींहुं इहा दुआ घुरो तेरे रोज़े वारे वारो सिलसिलो ज़िक्र जो निमाज़ जो मुस्तफ़ा जे इश्क जो सुन्नत जमात अक़ीदे वारो रुॻी साईं वारनि ताईं न पर साईं वारनि जे नसुल में क़यामत ताईं जारी सारी रहे सुभान अल्लाह आमीन चो आमीन चो आमीन चो हबीब जा आशिको नबी पाक जी ज़ात बरकात उम्मतियो अल्लाह ताला कसम थो खणे बल कलम वमा यस्तरून कसम कलम जो जेकी लिखनि था ॿियो कोड़ा त कलम जा मुराद आहे लोहे महफूज़ ते हलण वारो कलम चो सुभान अल्लाह सुभान अल्लाह लिखनि था मलाइक कॾहिं था लिखनि लिखी छॾियूं या अञा बि लिखनि था
हिकिड़ो कौल आहे त शबे बरात में अॼु हले पई न आजा ॻाल्हायो इन्ना अंज़लना फी लैलतिन मुबारकतिन इन्ना कुन्ना मुंज़िरीन फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीमिन अम्रन मिन इंदिना इन्ना कुन्ना मुरसिलीन। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तुम्हारी राता शबे बराता रहमती बरसाता अल्लाह जी मेहरबानिया मुझे हबीब करीम जे प्यारे पीरन जे पीर रोशन ज़मीर मुहियुद्दीन मीर अंदर जे अक्सीर दिलबर दस्तगीर। सुभान अल्लाह। उनखे मञो था बेशक राजा था ॻाल्हायो पर उहे बि दुनिया में चाचा चमकनि पिया जेके चवंदा आहिनि त पीरनि जो पीर नबीअ जो औलाद ई कोन्हे। तौबा बिल्लाह। उन्हनि जे चक खां बचिजो। अल्लाह बचाईंदो। मता छिक को बूटी पटे वञे। मुंहिंजे पीरनि जे पीर खे न मञण वारा हिननि अल्लाह जे कामिलनि खे बि कोन मञींदा। छो त जॾहिं पाण जंहिंजो औलाद आहिनि ही जीलानी सादात जेकॾहिं पाण ई आले रसूल नाहे त पोइ उनजो औलाद किथां जो आले रसूल। तंहिंजे करे इन्हनि खां होशियार रहो। अचो त भला चंद विखूं भिटाई साहब जे दरबार में हलूं। त साईं तूं ॿुधा तुंहिंजो अक़ीदो मुंहिंजे पीरनि जे पीर लाइ कहिड़ो आहे। सुभान अल्लाह। शूर बोलनि समय तो मीरा शाह मदद कर दाह सुनी दादी आही अब्दुल लतीफ जो हसनी तू हादी बादशाह बगदादी कर का मार मुरीद ते। सुभान अल्लाह। साईं फैसलो करे छॾियो त मां सुन्नी आहियां। छो त सुन्नी मञी दो पीर जे पीर खे ॿियो चाचा ॿियो ॾाढा ॿियो को चवंदो त सैयद कोन्हे शेख हो आले रसूल कोन हो फलाणो कोन हो को चवंदो न मिटी थी या बुज़ुर्ग आहिनि ई कोन। उन ॿिन्ही चाचनि खे ॿाहिरि ॿध अक़ीदो रख त आले रसूल बि आहे त वलीयनि जे कंध ते कदम रखण वारो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। फरमाया तो मीरा मुर्शिद मुंहिंजा जीलानी जलील। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मीर शाह मदद कर अचियो खियवेर लिल्लाह लग लतीफ चवे घर पासी दे पेर औलाद अली शेर कर कमार मुरीद ते। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। दुरूद पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। साईं जो किताब अल हुनियत तालिबी तरीक़ अल हक़। सुभान अल्लाह। असल अरबी में नालो इहो आहे। आम सॼो ईंदो आहे हुनियत तालिबीन। मूं वटि मिस्र जो छापो आहे उन जे मुंड में मुहाद में मुक़दमे लिखण वारे मिस्र जे आलम लिखियो आहे त हज़रत पीर जो पीर जन वाइज़ फरमाईंदो हो त 8-8 10-10 हथ मिंबर खां मथे हूंदे। सुभान अल्लाह, सुभान। कहीं अर्ज कयो त क़िबला इहा भला का जज्बे जी कैफियत आहे या का ख़ास मेहरबानी आहे कंहिंजे मथां। पाण फरमायो त हा अल्लाह ताला रूए ज़मीन खे हिकिड़ो जबल फेरायो आहे उनखे सॾिबो आहे कोहे काफ। उन जबल जे पोयां ग़ैबी मर्द रहंदा आहिनि जिन खे तसव्वुफ़ में रिजाले ग़ैब सॼो वेंदो आहे। जॾहिं मुंहिंजी तकरीर बगदाद में शुरू थींदी आहे उहे जबल ते बीही अर्ज़ कंदा आहिनि त साईं थोरो मथे अचो आवाज़ त कोई काफ़ में ॿुधूं पिया पर अव्हां जो दीदार थिए त ॿई मज़ा माणे वठूं। सुभान अल्लाह,
सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जागी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह जाग जाग सुन्नी जाग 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 खुलई बाग जाग जाग कोने सुभान अल्लाह होशियार थियो हबीब करीम जे मोहब्बत वारो साईं था फरमाइन पंहिंजो हुनियत तालिबीन में त इन्ना अंज़लना फी लैलतिन मुबारकतिन इन्ना कुन्ना मुंज़िरीन फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम अम्रम मिन इंदिना इन्ना कुन्ना मुरसिलीन सुभान अल्लाह सुभान अल्लाह 15 रात बरात वारी कुरान पाक सॼे जो सॼो लोह महफूज़ मां लही पहले आसमान ते आयो जिते रखियो उनखे बेतुल इज़्ज़त सॾिबो आहे पोइ उन खां वरी शबे कदर में थोरो थोरो थी ज़मीन ते आयो हबीब करीम जे बचड़े पीरनि जे पीर फरमायो आहे त अल्लाह ताला इन रात में मलाइकनि जे हवाले मखलूक जे तक़दीरनि वारा दफ़्तर कंदो आहे ईंदड़ साल में ही गुज़ारे वेंदा इज़राइल तूं पाण ते लिस्ट खे रख हिनखे तरक़ी मिलंदी रोज़ी वारो दफ़्तर मीकाइल वठ हिनखे सिहत मिलंदी हिन ते ही महिरबानी थींदी हर शइ में लिखी वेंदी आहे फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम अम्रम मिन इंदिना हर कम विरहाए ॾींदो आहे ही शबे बरात आहे चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह ताला जी ज़ात जी तरफ़ां सॾ थींदा आहिनि पढ़ो ईंदो आहे ऐलान थींदो आहे ओ गुनहगार उथी माफ़ी वठ सुभान अल्लाह सॾ थींदा आहिनि ऐलान ईंदा आहिनि बुराई जा तालिब रुकजी पए भलाई जा तालिब हली आ वेझो आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह नबी था फरमाइन त इन रात में दुआऊं घुरो इबादतूं कयो अल्लाह ताला खां पंहिंजे लाइ पंहिंजे बच्चन जे लाइ नेमतूं घुरो अर्ज़ कयो ही ॾाढी बरकत वारी रात आहे भली रात सुभान अल्लाह बेशक वल कलम वमा यस्तरून कसम कलम जो ऐं जेकी मलाइक लिखनि था पिया उहे लोहे महफूज़ में कलम हलंदो आहे मलाइक लिखंदा आहिनि तक़दीरूं नकुल कंदा आहिनि इहा मुराद आहे ऐं अॻिते छा थियो नून वल कलम वमा यस्तरून मा अंत बिनेमत रब्बिक बिमजनून सुभान अल्लाह मजनून अरबी लफ्ज़ मफ़ूल जे वज़न ते जन्न या जुन्न जुन्नतन जागो था नथा जागो अरबी ग्रामर मजनू माना परदो ॾिनल मजनू माना परदो ॻाल्हा ॻाल्हा चरे खे मजनू इन जे करे चइबो आहे जो हुन जे अकुल ते पर्दा अची वेंदा हिते मजनू जी माना छा आहे हबीब तूं परदे ॾिनल नाहीं माना तोखां मां रब करीम कुझूं ॻाल्हियूं न रखियूं आहिनि जंहिं बि तुंहिंजी नज़र वेंदी आहे हर शइ तुंहिंजे साम्हूं ईंदी आहे खुली ईंदी आहे मुंहिंजे हबीब तने फरमायो इन्नल्लाह रफ़अ लिय दुनिया फअना अंज़ुर इलैहा व इला मा हुवा काइनुन फीहा इला यौमिल क़ियामह कअन्नमा अंज़ुर इला कफ़ी हाज़िही औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं फरमाए अल्लाह ताला सारी दुनिया ऐं जे कोन में क़यामत थींदो सभु मुंहिंजे अॻियां रोशन करे छॾियो आहे मां उनखे ईअं पियो ॾिसां जो हथ जे तरिये में को दाणो पियो हुजे उनखे मां ॾिसी रहियो आहे सुभान अल्लाह इहो थोरो आवाज़ आहे ॾाढा जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह ईअं चओ जो सैयद मेहर अली छा चयो सुभान अल्लाह यादो पिया इश्क वारनि जी ॿोली पंहिंजी आहे बेशक हमें तो सुभान अल्लाह मा अजमलक मुझा महबूब केॾो न तुंहिंजो जमाल बेशक केॾो न तुंहिंजो हसन सुभान अल्लाह मा अजमलक मा अकमलक मा अहसनक सुभान कमाल अल्लाह निहार हुस्न निहार सुभान अल्लाह
सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मा अजमलका मा अकमलका मा अहसनका किथे मेहर अली किथे तेरी सना किथे मेहर अली किथे तेरी सना सुभान अल्लाह निवृत निहारियो निवृत इते रोकिया थो तो के सोने बेटा जी खिदमत में वठी हला फरमाया तो जे ही जाते ही बानी बारो चन्न जी सुभान हेठा ही अल्लाह निहार हेठा बेशक फरमाया तो जे ही जाते ही बानी बारो चन्न जी हुज्जत हो दपुन्हुआ में मुकमीनिय के ही हु जा पायन पैर में मात ही जुतिया ना जे सुभान अल्लाह चलो सुभान अल्लाह सुभान अल्लाह कभी आवाज हो दोबारा से भाई तो हतो बते भाई तो सुभान अल्लाह निवृत निहार हेठा ही निहार हु जा पायन पैर में मात ही जुतिया ना जे ही हद थी भी न सही फरमाया तू हु जा पायन पैर में मात ही जुतिया ना जे ही विसारे वेही तन के चिनखे किया सुभान अल्लाह वाहे ठाहिया सैयद मेहर अली शाह आले रसूला सुभान अल्लाह मा अजमलका मा अकमलका मा अहसनका सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मा अजमलका मा अकमलका मा अहसनका किथे मेहर अली किथे तेरी सना तेरी सना किथे मेहर अली किथे तेरी सना गुस्ताख अखियां किथे जालरियां सुभान अल्लाह तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मा अजमलका दुरूद शरीफ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सवेरो साईं बावरी सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका रसूल अल्लाह वसल्लम अलैका हबीब अल्लाह सैयद मेहर अली शाह के दीदार सुभान अल्लाह वेरो चरायो छा साईं पगदार वेठो आ त हमार दो भाजे बिठायो वेरो मिठायो काजी में भी है तो ॿिया काॾे वञनि सब हीरो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह ॾाढा चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह दीदार थियो कंहिं पुछियो साईं भला नबी कंहिं जहिड़ा आहिनि कंहिं जहिड़ा छो त ख़ल्क़ बताली वठे असां जहिड़ो न चावरियो वाड़े चाचा वा मुंहिंजे महबूब जे बचड़े छा फरमायो चयो मां छा चवां त कंहिं जहिड़ो आहे इस सूरत में जाना सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जान चइबो आहे साह खे छा खे साह खे हिन में साह आहे अंगुर में ॾेखार किथे आहे अब्बा आहे न तो वारी अंगूर में साह आहे चोरी से किथे आहे ॾेखार न बि आहे त ॾेखार किथे आहे अरे चाचा तुंहिंजो बि मुहांडो आहे ॾिसो जहिड़ो सैयद मेहर अली शाह खां पुछ इस सूरत में जाना खां कि जान जहाना खां सुभान अल्लाह जहान सॼी दुनिया जो साह मुंहिंजो हबीब आहे
सुभान अल्लाह। इस सूरत नू मैं जाना खां की जान जहान आखा, सच आखा ते रब दी शान आखा, सच आखा सच आखा ते रब दी शान आखा, जिस शान तू शाना सब बनिया। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मा अजमलका मा अकमलका मा अहसनका। सुभान अल्लाह। बेटा तू भला बता, मैं तो ऊंदा ही अध रात में पिरिय पसायो पान। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ऊंदा ही अधरात में पिरिय पसायो पान, चंद्र कतन साण पे हीरो पाताल। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। नबी से कह जरा हमें तो जखरे जे हो जान दिसा कौन दे हमें। सुभान अल्लाह। हुजे त ॾिसे बेशक। हबीब जो कर आही कोन ॾिसे केर दी। बेशक। फरमाए तो जखरे जी हो जान दिसा कौन दे हमें। मुहर मिड़नी मुरसले सरस संदस शान, फकान काब कौसैन औ अदना, ई मुयस्सर थी इस मकान, ई आगे जो एहसान जय हादी मेर में हैरान। सुभान अल्लाह सुभान। दुनिया जे लीडरनि जे पुठियां लॻण जे बजाय मदीने वारे जे पुठियां लॻऊं। सुभान अल्लाह। को लीनन जो, को माउज़ी तंग जो, को फलाने जो, को टीड़े जो। बेटा समय तो मुझे रब जो एहसान आहे जंहिं मूंखे दिलबर हबीब करीम जो दिलबर अता फरमायो आहे। ई आगे जो एहसान जंहिं हादी मेर में हैरान। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। थोड़ा करे छॾिया ख़ुदा। सुभान अल्लाह। तो अंदाज हसीनों को सिखाए नहीं जाते, अंदाज हसीनों को सिखाए नहीं जाते, उम्मी लकबी हूँ वो पढ़ाए नहीं जाते। हर एक का हिस्सा नहीं दीदार किसी का, बू जहल को महबूब दिखाए नहीं जाते। सुभान अल्लाह। बेशक। बेमिसल हबीब चो सुभान अल्लाह सुभान अल्लाह चो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हद टपाए अरे वादा वाह सब्र त कर अञा चरी हाणे चुड़ी आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सुभान वॾी आवाज़ सां वॾी आवाज़। सुभान अल्लाह वॾी आवाज़ सां वॾी आवाज़। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हद टपाए छॾियोसि। पहले महिरबानी करे किलोमीटर लिखो 500 1000 हद। अल्लाह फरमाए थो मुंहिंजा हबीब हदूं छा जूं। वनजिम इज़ा हवा मा दल्ल साहिबुकुम वमा गवा वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु यूहा। सुभान अल्लाह। अरबी तफसीर पढ़। मजहरी साहब कमाल करे छॾियो आहे तो ई सब ज़मीर अल्लाह ही हबीब जे विच में आहिनि। जिब्रील जी लाकन मुफसरन लिखियो आहे जे तो नौहा पंहिंजी जाइ ते जुदा शइ आहे, हिते सब ज़िक्र हबीब करीम जो आहे। सुम्मदमा तंहिंखां पोइ वेझो थी। सुभान अल्लाह। बेशक। बुखारी शरीफ जा अल्फाज आहिनि दनल जब्बार रब्बुल इज्जत। सुभान अल्लाह। अल्लाह पंहिंजे हबीब खे वेझो थी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह चई। सुभान अल्लाह को नथो ॿुधा तो न ॾाढा चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। तव्हांखे जाॻाईंदो हलां न। सुभान अल्लाह। सुम्मतना वाह महबूब। वेझो थियो अल्लाह। अरे ज़ुल्म थियो अल्लाह परे अच्छा जो वेझो थियो। हाजन सगोरा खलक फिरंदी पई ॿुधंदा अल्लाह परे हो छा।
मां चवां थो भला कुदसी हदीस जी माना बयान कयो। साईं फरमाइनि था अल्लाह थो चवे त बानो मूंखे गिरांट वेझो ईंदो आहे त मां हथ वेझो ईंदो आहियां। सुभान अल्लाह, बेशक। बानो हथ वेझो ईंदो आहे त मां यको भाकुर पुर वेझो ईंदो आहियां। सुभान अल्लाह, बानो हलंदो ईंदो आहे त मुंहिंजी रहमत डोड़ंदी ईंदी आहे। सुभान अल्लाह, जे गिरांट वारे खे हथ जेतिरो वेझो थियो त जेको सतई आसमान लकारे मथे वियो ॿुधा त उनखे केतिरो वेझो थियो हूंदो। बेशक। कुरान पाक जो तफसीर अरबी में मज़ारी लिखे तो दन्ना रब्बुल इज्जत फदत अल्लाह मुहम्मदुल रब हबीब के वेझो थियो, हबीब अल्लाह के वेझो थियो केतिरो फकान काब कौसैन। कोसैन ॿ कमानू बाहिन, कोसैन हिन भिरुनि खे बि चइबो आहे। ही ॿ भिरुनि जी माप आओ बलक जे माना में तफसीर ॾिसो अरबी में बेमाना बल रब जो तो भिरूं जे तराणे जान इहे अञा परे हन मां ऐं हबीब भिरुनि खे बि चइबो आहे। ही ॿ भिरूं जी माप आओ बलक जे माना में तफसीर ॾिसो अरबी में बेमाना बल रब जो तो भिरूं जे तराणे जान इहे अञा परे हन मां ऐं हबीब अञा वेझा। ॿुधंदा अल्लाह परे हो छा? मां चवां थो भला कुदसी हदीस जी माना बयान कयो। साईं फरमाइनि था अल्लाह थो चवे त बानो मूंखे गिरांट वेझो ईंदो आहे त मां हथ वेझो ईंदो आहियां। सुभान अल्लाह, बेशक। बानो हथ वेझो ईंदो आहे त मां यको भाकुर पुर वेझो ईंदो आहियां। सुभान अल्लाह, बानो हलंदो ईंदो आहे त मुंहिंजी रहमत डोड़ंदी ईंदी आहे। सुभान अल्लाह, जे गिरांट वारे खे हथ जेतिरो वेझो थियो त जेको सतई आसमान लकारे मथे वियो ॿुधा त उनखे केतिरो वेझो थियो हूंदो। बेशक। कुरान पाक जो तफसीर अरबी में मज़ारी लिखे तो दन्ना रब्बुल इज्जत फदत अल्लाह मुहम्मदुल रब हबीब के वेझो थियो, हबीब अल्लाह के वेझो थियो केतिरो फकान काब कौसैन। कोसैन ॿ कमानू बाहिन, कोसैन हिन भिरुनि खे बि चइबो आहे। ही ॿ भिरुनि जी माप आओ बलक जे माना में तफसीर ॾिसो अरबी में बेमाना बल रब जो तो भिरूं जे तराणे जान इहे अञा परे हन मां ऐं हबीब अञा वेझा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। घुराए इंजीनियर साहब खे रोड जी माप कत घणा फुट बीठो अल्लामा बुसीरी कसीदे पुरदे वारो सुभान अल्लाह मैदान इश्क में बीठो आहे। चतो फइन्न फदल रसूलिल्लाह लैस लहू। सुभान अल्लाह। फइन्न फदल रसूलिल्लाह लैस लहू हद्दुन फयुरिब अन्हा नातिकुम बेफनी। सुभान अल्लाह। मुझे हबीब जे शान जी अदा हद ही कान्हे, बेशक। हद ही कान्हे, बेशक। हद ही कान्हे। बेशक। केतिरो माप कंदे केतिरो हदूं हणंदे अल्लाह ताला जी ज़ात बरकात मोहब्बत वारा बानो मुझे हबीब करीम जे मोहब्बत वारा उम्मतियो अल्लाह फरमाया तो मा अंत बिनेमत रब्बिक बिमजनून। अव्हां पर्दे में रखियल न हो, अव्हां जगह हर शे वाज़िह हो, हर शे खुलियल, हर शे रोशन, हर शे ज़ाहिर व इन लक लअजरन गैर ममनून। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तुझो अजर, तुझो अजर अन खुटा। बेशक। मुफस्सिरन जा कौल कीअं अन खुटा। अजर जी माना सवाब बाहे, अजर जी माना शफात बाहे। बुजुर्ग जाग हथन माथो वञी अल्लाह वारा सैयद सोना का दुआ कयो न बाक़ी थोटो बि सुबह जो पुछो ॾियो ख़बर ॿार हेठि न हो संयासे मुर्शिदनि जो ॿार मौलवी आया हा। हा आया चयूं छा अल्लाह छा पोइ वरी वकर ॾींदा बाबा पाण दीदार कयो असांजो मुल्हनि में छा, दीदार कयो मुल्हनि में असांजो छा। पर जॾहिं तुंहिंजा मुर्शिद उलमा खे इज़त ॾियनि प्यार ॾियनि सुभान अल्लाह तूं त वधीक प्यार ॾेई ॿुध, बेशक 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 वधीक ख़्याल करे ॿुध, तवज्जो ॾेई ॿुध। अजर जी माना सवाब, अजर जी माना शफात। छा
शफात हबीब तुझो सवाब न खुटा क़यामत जेके नेकियूं थींदियूं जेके सुहिणा अमल थींदा जेके भला कम थींदा मुंहिंजा प्यारा हबीब दसण वारो तूं आहीं कंदा ॿिया पर तोखे बि दर्जो मिलंदो रहंदो तुंहिंजा दर्जा बुलंद थींदा रहंदा हबीब करीम खे अल्लाह से क़ुरान पाक में ॿुधाए छॾियो आहे वलल आख़िरत खैरुल लक मिनल ऊला अञा जे ज़िंदगी जा पोयां लम्हा पहिरीं खां वधीक हूंदा जीअं दौर गुज़रंदो वेंदो तीअं हबीब तुंहिंजे नेकिन में इज़ाफ़ो थींदो वेंदो सुभान अल्लाह ॿी माना शफ़ाअत हबीब तुंहिंजी शफ़ाअत अण खुट गुनहगार खुटी वेंदा छुटी वेंदा तुंहिंजी शफ़ाअत न खुटंदी न खुटंदी न खुटंदी सुभान अल्लाह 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 शफ़ाअत मुझे मुस्तफ़ा जी हक़ कुरान करीम जे आयतुनि सां मुतवातिर हदीसुनि सां साबित आहे नबी पाक जी मोहब्बत वारो एतिरो महिरबान शबे क़दर में असांजो ज़हन छा हूंदो आहे बाबा 7 ताम ठाहियो हल मुला साहब रोज़ी वधंदी रोज़ी वधंदी 7 ताम हाणे गरीब वटि जे हुजे ई दाल त उनजी रोज़ी न वधंदी आजा त ॻाल्हाए दुआ घुर त वधंदी बेटा फरमाए थो जमीदा दन बिज फरमाए थो जमीदा दन बिज तनी तुंहिंजो आसरो पोइ भारी सिज अवल दी उन्हनि खे सुभान अल्लाह दाब्बतिन फिल अर्द इल्ला अल्लाह रिज़्क़ुहा व यअलम मुस्तक़र्रहा व मुस्तौदाहा कुल्लुन फी किताबिन मुबीन सुभान अल्लाह सुभान अल्लाह 7 ताम भली खा पर जागा कर यार खे राज़ी कर बेशक मोमिन जी मां सय्यदा आशा सिद्दीका हबीब करीम जो प्यारो नंगा अल्लाह जे कुरान पाक में उन जे शान में आयतूं लही आयूं फरमाए थी पई शबे बरात आई हबीब मुंहिंजे पास मूं वटि आरामी हा कुझु निंड खड़ी वई जागा जो खणी त मुंहिंजा महबूब बिस्तरी तां उथी चुका सुभान अल्लाह काॾे विया ॿियनि घर वारनि ॾे बि न पंहिंजे प्यारनि न्याणनि ॾे बि न सैयदना अली अल मुर्तज़ा खे इतला मोकिलियो बाबा अबू बकर सिद्दीक़ खे सलमान फारसी खे ख़बर पई इहे जान गॾिजी विया दुश्मनियूं बि आहिनि मुखालफ़तूं बि आहिनि जात कयूं हबीब काॾे विया कंहिंजे महिमान खाने ते न कंहिंजे ओताक ते न सुभान अल्लाह भला पंहिंजे मस्जिद पाक में मस्जिद भी महबूब जी मस्जिद सुभान अल्लाह आहे या न ॻाल्हायो त सही बेशक साईं बेशक खुदा करे त हलूं इंशाअल्लाह पर ईअं न चऊं त मैं आया हूं छा अर्ज कयूं मदीने से बुलावा आ रहा है सुभान अल्लाह मदीने से बुलावा आ रहा है मेरा दिल मुझसे पहले जा रहा है मदीने से बुलावा आ रहा है सुभान अल्लाह सुभान अल्लाह अली पीरे अली वटि बीहे त इश्क वारो छा थो चवे वो देखो हाजियो बीरे अली से नजर काबे का काबा आ रहा है नजर काबे का काबा आ रहा है मेरा दिल मुझसे पहले जा रहा है मदीने से बुलावा आ रहा है सुभान अल्लाह शाह सिद्दीक़ा फरमाया थी बे हबीब करीम जा प्यारा गोली मिटा मस्जिद में ज़ियारत न पई थे घरनि में न पई थे ओताकुनि में न पई थे सहाबनि जे मेहमान खाने ते न पई थे आओ तो निहारी
सुभान अल्लाह। तारीख चंद्र अज भी मौज में आहे। 14 जो चंद्र आहे पर 15 वारो बिर भाव। सुभान अल्लाह बेशक। साईं फरमाए थी साहब निहारियो त जन्नतुल बकिया में हिकड़ी कुंड जिते साम्हूं कबरूं न हुयूं मुंहिंजा हबीब सजदे में हुआ। एतरी सदन पाक चेहरे जी रोशनी जो चंद्र जे चांडो खे मारियो बीठी आहे। निहारे वठी आया हबीब सजदे में हा। दुआ कहिड़ी पई हले या अल्लाह जो 15 बराती रात मूं मोहम्मद करीम जे गुनहगार उम्मतन खे बख्शे छॾजां। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सयूं खाई सुम्हण वारा, हलवे ते ख़ुशि थियण वारा, सीरनि ते सीट करण वारा, पलनि जे पुलाला परेशान रहण वारा, कुकरनि जे कबाब खे तारण वारा, नेमतूं ख़ुदा जूं खाई उन मदीने वारे जा दौर। मदीने जे मुंह करे वे सलात सलाम पढ़ त मुंहिंजा सुहिणा ॾींदो ख़ुदा है वॾींदो तूं आहे। बेशक बेशक। आओ या न? बेशक। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। मदीने वारा हबीब प्यारा निगाहे करम रख जा भलारा भरम रख जा। मदीने वारा हबीब प्यारा। चो सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हबीब करीम जा आशिको अल्लाह ताला छा फरमायो इन्ना लकल अजरन गैर ममनून। तुंहिंजो सवाब अण खोटा, तुंहिंजी शफाअत अण खोटा। व इन्नक लअला खुल्किन अज़ीम। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। बोले साहब केस जो ऐलान खां कोन कराई। बिदअत ॿुधी था? बिदअत खंड महागी बिदअत सस्ती। उर्स बिदअत, 11 बिदअत, 40 बिदअत, 12 बिदअत। भला देवबंद जो सालाना जश्न पेशावर कॉन्फ्रेंस भली थे। मां चाह थो तूं पंहिंजे उलमा खे यादि कंदो आहे, असीं औलिया खे यादि कंदा आहियूं। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। कलम वारनि खे यादि कंदो आहे, असीं वलीअ जे कंध ते कतल वारे खे यादि कंदा आहियूं। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मीरनि खे यादि कंदो आहे, असां पीरनि खे यादि कंदा आहियूं। मदीने जे मीर खे यादि कंदा आहियूं। कॾहिं आका जो मीलाद कंदा आहियूं, कॾहिं मेराज मल्हाईंदा आहियूं, कॾहिं आका जी शफ़ाअत बयानु कंदा आहियूं, कॾहिं वलीअ जो फैज़ बयानु कंदा आहियूं। क़यामत ते ॾिहाड़ो थींदो पोइ तोवारा बि हूंदा ऐं मुंहिंजो दिलबर हबीब हूंदो। पुछा मुंहिंजे अहिड़ा गुनहगार छा चवंदा हलंदा? सुभान अल्लाह सुभान अल्लाह। खुल्किल अज़ीम तुंहिंजो अखिलात वालिया, तुंहिंजे दर तां साइल सुहिणा वरियो कोन खालिया। सुभान अल्लाह। खुल्किल अज़ीम तुंहिंजो अखिलात वालिया, तुंहिंजे दर तां साइल सुहिणा वरियो कोन खालिया। सुभान अल्लाह। उनखे मां हेॾा पियो ॾियारां छा? हितां बि ॾिसां। खोलकिन सुभान अल्लाह चओ। खोलकिन अज़ीम तुंहिंजो अखिलाक वालिया, तुंहिंजे दर तां साइल सुहिणा वरियो कोन खालिया। इनायत तुंहिंजी आहे, हिमायत तुंहिंजी आहे, निगाहे करम रखजां भलारा भरम रखजां। मदीने वारा हबीब प्यारा चा, मदीने वारा हबीब प्यारा। हक मदीने वारा हबीब प्यारा, मदीने वारा हबीब प्यारा। वलो अन्न हम में बीठो
हुक्म साफ़ साईं जेको दर ते पहुतो तंहिंजी ख़ता माफ़ साईं सुभान अल्लाह अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊका फस्तग़फरुल्लाह वस्तग़फर लहुमुर रसूल लवजदुल्लाह तव्वाबर रहीम सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह हम तुझे दर ते अचन त बेड़ा पार थी सुभान अल्लाह वलो अन्नहुम में बीठो हुक्म साफ़ साईं जेको दर ते पहुतो तंहिंजी ख़ता माफ़ साईं चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मदीने वञ त नबीअ जी नियत करे न वञ अरे मुंहिंजा भाउ मदीने वञूं नबीअ जी नियत न हाँ मस्जिद नबवीअ जी नियत कयो नबीअ जी न हाणे त नंढड़ा किताब छपरा आहिनि उमिरि ते मूंखे रब करीम 2 महीना खनि थींदा मस हाज़िरी थी त नंढा किताब बि हलायूं हरम में त अल्लाह लिखो था न भित ते त साम्हूं या त ठहियो पर सखो मुहम्मद बि न लिखो ही हालत ऐं तूं सादो पापा सब कुरान था पढ़नि अल्लाह अकुल ॾेई समझ ॾेई बेतुल्ला जो तवाफ़ केर करे पियो खीसो पियो कतरे त तूं छा चवे तवाफ़ पियो कर हाँ साईं जे मस्जिद मां को घड़ियाल अचे खणी छा चवंदे बाबा निमाज़ थो पढ़े या फ़क़ीर टंगो टारी करे अचे पुॼाए जो हथ ई न अचे जाॻींदो न ॾाढा ॾाढा असांखे इहो फ़िक्र कोन्हे तूं मञी न मञी मुंहिंजो रब राज़ी थिए मुंहिंजो सुहिणो नबी राज़ी थिए चओ सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह वलो अन्नहुम में बीठो हुक्म साफ़ साईं जेको दर ते पहुतो तंहिंजी ख़ता माफ़ साईं शफ़ाअत तुंहिंजी तो सुभान अल्लाह सखावत तुंहिंजी आहे शफ़ाअत तुंहिंजी सखावत तुंहिंजी निगाहे करम रखजा भलारा भरम रखजा हक मदीने वारा हबीब प्यारा मदीने वारा हबीब प्यारा को चवे त नथो ॿुधे मां अर्ज़ थो कयां त ॿुधे बेशक ॿुधे थो बेशक चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह किरोड़े दुरूद ते किरोड़े सलाम आहिनि अक़ीदत अदब सां पढ़ंदा अव्हां जा ग़ुलाम आहिनि पुछी तो पाण बाज़ारा सुवालनि जा सद सारा निगाहे करम रखजा भलारा भरम रखजा मदीने वारा हबीब प्यारा मदीने वारा हबीब प्यारा निगाहे करम रखजा भलारा भरम रखजा मदीने वारा हबीब प्यारा सवा लख नबी अग में आया हबीब प्यारा फिर सभिनी खे मदीने वारे जो मिलियो सब मुफस्सिर ॾिसो मुहद्दिस ॾिसो मुतसव्विफ़ ॾिसो इहो अक़ीदो लिखनि था सीरत निगार सब सीरत में लिखनि था पिया अव्हां खां अॻे जे पहुता पैगंबर ऐं पीर अव्हां बादशाह उहे सभु अव्हां जा वज़ीर सुभान अल्लाह खुदा आहे ॾींदो तूं आहीं वॾींदो निगाहे करम रखजा भलारा भरम रखजा हक मदीने वारा हबीब प्यारा मदीने वारा हबीब प्यारा मां सम्झां थो त ॿीहर साईं खे चवंदोसीं मौलवी मटियो ना सही ना ही छॾे ई नथो चरियो महबूब हा हा पर मुझे महबूब जी मेहरबानी बेशक सोने नबी जी मेहरबानी गुलामन सभी गुलामी
ॾाहिरी पियो ॾींदो अवां था अणायो तॾहिं इदरीस ईंदो अरबी मालिक वारा अरबपति वीचारनि खे निंड कान थी अचे गोरी खाई पोइ निंड कनि ठगी फिक्र अलाह वज़ीर आज़म कॾहिं थींदुसि सदर अलाह कॾहिं थींदुसि ही चाचो अहिड़ो डंडो खणी अचे वेठो आहे जो सुभान अल्लाह मेरा बनो तो ठीक है न जाओ रास्ता खुला है चओ हाँ हाँ पर असां वरी दर वरितो आहे न ख़ुदा जे प्यार गुलाम संदी गुलामी ॾाहिरी पियो ॾींदो अवां था अणायो तॾहिं इदरीस ईंदो हीअ तुंहिंजी महिरबानी आहे मुंहिंजे जीअ जा जानी हीअ तुंहिंजी महिरबानी आहे मुंहिंजे जीअ जा जानी निगाहे कर्म रखजा भलारा रखजा अबा थकजी पिया आहियो सच्ची ॿुधायो पक ॿुधायो होॾा गुलाम फ़कीर कोन थो चए त मां थको हा सुभान अल्लाह हिन साल हर में वेठो हुजां पोइ दिलि चयो त छो न दिलबर खे वेही यादि कयां हेॾे निहारियो छा पोइ दिलि में तरायां दिलबर जे दर ते वेही दीदार जा मज़ा वठ सुभान अल्लाह कंहिंजो चढ़ियो को कंहिंजो बेशक ही दर ॾियो बेशक दिलबर जे दर ते वेही दीदार जा मज़ा वठ ॿिया प्यार सभु छॾे हिन जे प्यार जा मज़ा वठ सुभान अल्लाह ॿिए सां यारी रखी छो तूं बेशक ॿिया प्यार सभु छॾे हिन जे प्यार जा मज़ा वठ दिलबर जे दर ते वेही दीदार जा मज़ा वठ चओ दिलबर जे दर ते दीदार जा मज़ा वठ थोरो चुटको मता रहे खुटको या अचे निंड जो झुटको होशियार सुभान अल्लाह हर कंहिंजी पंहिंजी मौजा दिलबर जे दर ते वेही दीदार जा मज़ा वठ ॿिया प्यार सभु छॾे हिन जी प्यार जा मज़ा वठ दिलबर जे दर ते वेही दीदार जा मज़ा वठ छा आहे भला साईं छा आहे जहिड़ो हरम निरालो तहिड़ो करम निरालो सुभान अल्लाह डॉक्टर साहब खे बि चवणु खपे ॿ गोरियूं खाईंदो ठीक थी वेंदो दिमाग़ जहिड़ो हरम निरालो तहिड़ो करम निरालो भूरल भलो रखंदो सब जो भरम निरालो कीअं थो करे सखावत इज़हार जा मज़ा वठ सुभान अल्लाह कीअं थो करे सखावत इज़हार जा मज़ा वठ ॿिया प्यार कढी उछरा छॾींदो हिकिड़े यार जी दिलि ॿिया प्यार सभु छॾे हिन जे प्यार जा मज़ा वठ दिलबर जे दर ते वेही दीदार जा मज़ा वठ छा ॿुधायां सुभान अल्लाह अल्लाह फरमाए तो इन लकल अजरन गैर ममनून तुझी शफाअत अणखुटा सवाब अणखुटा व इन्नकल अला खुलकिन अज़ीम सुभान अल्लाह जबल नढा आसमान नढा जमीन नढी दुनिया जो सामान थोरो आहे हबीब तुंहिंजो अखलाक वॾो आहे बुरनि सां भलाई तुंहिंजो मक़ाम आहे बेवरनि सां बर करणु तुंहिंजो शान आहे उघाड़नि खे ढकाइणु तुंहिंजी करम नवाज़ी आहे पाण न खाई ॿिए खे खाराइणु मुंहिंजो हबीब तुंहिंजो ख़ुल्क़े अज़ीम सुभान अल्लाह अल्लाह जा बांधो ही हुयो आयतुनि जे मुतालिक़ अर्ज़ करणो जेको न सालाना बारे में अर्ज़ कयुमि अल्लाह मुंहिंजो अर्ज़ करणु